राधेभीष्टं सम्प्रदायैककर्ता चार्यो राधा मन्त्रतः सद्गुरुश्च मन्त्रो राधा यस्य सर्वात्मनैवं वन्दे राधा पादपद्मौ प्रधानो वन्दे राधा पादपद्म प्रधानो यस्याः कदापि वसना चलखेलनोऽथ धन्यातिधन्यपवने न कृतार्थमानि योगेन्द्रदुर्गमगतिर्मधुसूदनोऽपि तस्या नमोऽस्तु वृषभा नो भुवो दिशेऽपि ब्रह्मेश्वरादिसुदुरो पदारविन्द श्रीमत्परागपरमात् भूतवैभवाया सर्वार्थसाररसवर्षिकृपार्धदृष्टे तस्या नमोऽस्तु वृषभा नु भुवो महिम्ने यो ब्रह्मरुद्रशुकना रदभीष्ममुख्यै रालक्षितो न सहसा पुरुषस्य तस्य सद्यो वशीकरणचूर्णमनन्तशक्तिं तं राधिकाचरणरेणुमनुस्मरामि आधाय मूर्धनि यदा पुरुदारगोप्यः काम्यं पदं प्रियगुणैरपिपीच्छमौले भावोत्सवेन भजतां रसकामधेनुं तं राधिकाचरणरेणुमहं स्मरामि दिव्यप्रमोदरससा रनिजाङ्गसङ्ग पीयूषवीचिनिचयैरभिषेचयन्ति कन्दर्पकोटिशरमूर्च्छिदनन्दसूनु सञ्जीवनी जयति कापिनिकुञ्जदेवी तत्र प्रतीक्षय च मत्कृतचारुलीला लावण्यमोहनमः मधुराङ्गभङ्गे राधारनं हि मधुराङ्गकलानिधान माभिर्भविष्यति कदा रससिन्धुसारं यत्किङ्करीषु बहुशः खलु काकुवाणी नित्यं परस्य पुरुषस्य शिखण्डमौले तस्याः कदा रसनिधेर्वृषभानुजायास्तत्केलिकुञ्जभवनां गणमार्जनीष्याम् बृन्दानि सर्वमहता मपहाय दूरात् बृन्दाटवीमनुसर प्रणयेन चेतः सत्तारणीकृतशुभा वसुधारसौघं राधाविधानमिह देव्यनिधानमस्ति केनापि नागरवरेणपदे निपत्य सम्प्रार्थितैकपरिरं वरसोत्सवायाः शुभ्रोऽभिभङ्गमतिरङ्गनिधे कदा ते श्रीराधिके नहि नहि तिगिरशृणोमि यत्पादपद्मनखचन्द्रमणिक्षटायाः
विस्फूर्जितं किमपि गोपवधूस्वदर्शी पूर्णानुरागरससा गरसारमूर्ति साराधिकामयि कदा कृपां करोतु उज्जृम्भमाणरसवा रङ्गैरिव प्रणयलो लविलोचनायाः तस्याः कदानुभविता मयि पुण्यदृष्टिर्बृन्दाटवी नवनिकुञ्जगृहाधिदेव्याः बृन्दावनेश्वरितवै वपदारविन्दं प्रेमामृतैकमकरन् दरसौघपूर्णं हृद्यर्पितं मधुपते स्मरतापमुग्रं निर्वापयत्परमशीतलमाश्रयामि राधाकरावचितपल्लववल्लरीके राधा पराङ्गविलस मधुरस्थलीके राधा यशोमुखरमा तखगावलीके राधा विहार विपिने रमतां मनो मे कृष्णामृतं चलबिगा भूमितेरिताहं तावत् सहस्वरजनी सखिया वदेति इत्थं विहस्य वृषभा नुसुते हलप्स्ये मानं कदा रसदके लिकदम्बजातं पादाङ्गुलीनिहतदृष्टिमपत्रपिष्णुं दूरादुदीक्षरसिकेन्द्रमुखेन्दुबिम्बं वीक्ष्य चलत्पदगतिं चरिताभिरामां झङ्कारनूपुरवतीं बत कर्हि राधाम् उज्जागरं रसिकना गरसङ्गरङ्गैः कुञ्जोदरे कृतवती नुमुदारजन्यां शुष्णापिता हि मधुनये वसुभोजिता त्वं राधे कदा स्वपिसिमत् करलालिताङ्घ्रि वैदग्ध्यसिन्धुरनुरागरसैकसिन्धुर्वात्सल्यसिन्धुरतिसान्द्रगृपैकसिन्धुः लावण्यसिन्धुरमृतक्षविरूपसिन्धुः श्रीराधिका स्फुरतु मे हृदि केलिसिन्धुः दृष्ट्वैव चम्पकलते वचमत्कृताङ्गी वेणुध्वनिं क्वच निशम्य च विह्वलाङ्गी सा श्यामसुन्दरगुणैरनुगीयमानैः प्रीता परिस्वजतु मां वृषभानुपुत्री श्रीराधिके सुरतरङ्गितं बभागे काञ्चीकलापकलहंसकलानुलापैः मञ्जीरसिञ्जितमधुव्रतगुञ्जिताङ्घ्रि पङ्केरुहैः शिशरयस्वरसच्चटाभिः श्रीराधिके सुरतरङ्गिणि दिव्यकेरी कल्लोलमालिनिलसद्वदनारविन्दे श्यामामृताम्बुनिधिसङ्गमते प्रवेगिन् यावत्तनाभिरुचिरे मम सन्निधेः सत्प्रेम सिन्धुमकरं दर्शो गदारा सारानजस्त्रमभित स्रवदाश्रितेषु श्रीराधिके तव कदा चरणारविन्दं गोविन्दजीवनधनं शिरसा वहामि सङ्केतकुञ्जमनुकुञ्जरमन्दगामिन् यादाय देव्यमृदुचन्दनगन्धमाल्यं त्वां कामकेलिरभसे न कदा चलन्तीं राधेनु
यामि पदवीमुपदर्शयन्ति गत्वा कलिन्दतनया द्विजनावतार मुद्वर्तयन्त्यमृतमङ्गमनङ्गजीवं श्रीराधिके तव कदा नवनागरेन्द्रं पश्यामि मग्ननयनं स्थितमुच्चनीपे सत्प्रेमराशि सरसो विकसत्सरोजं स्वानन्दसिन्धुरमसिन्धुविवर्धनेन्दुं तच्छ्रीमुखं कुटिलकुन्तलभृङ्गजोष्टं श्रीराधिके तव कदा नु विलोकयिष्ये लावण्यसाररससारसुखैकसारे कारुण्यसारमधुर छविरूपसारे वैदग्ध्यसाररतिके लिविलाससारे राधाभिधे मम मनो खिलसारसारे चिन्तामणिः प्रणमतां व्रजनागरीणां चूडामणिः कुलमणिर्वृषभानुनाम्नः सास्यां कामवर्षान्तिमणिर्निकुञ्ज भूषामणिर्हृदयसंफुटसन्मणिर्नः मञ्जूस्वभावमधिकल्पलतानिकुञ्जं व्यञ्जन्तमद्भुतकृपारसपुञ्जमेव प्रेमामृतां बुधिमगाधमबाधमेतं राधाभेदं द्रुतमुपाश्रय साधुचेतः श्रीराधिका निजविटे न सहलपन्तीं शोणाधर प्रसमर छविमञ्जरीकां सिन्दूरसं बलितमौक्तिकपङ्क्तिशोभां यो भावयेत् दशनकुन्दवतीं सधन्यः पितारुण छविमनन्तडडिल्लताभां प्रौढानुराग मदविहबलचारुमूर्तिं प्रेमास्पदां व्रजमहीपतितं महेश्योर् गोविन्दवन् मनसि तां निदधामि राधां निर्माय चारुमुकुटं नवचन्द्रकेण गुञ्जाभिरारचितः रमुपहरन्ति वृन्दाटवे नवनिकुञ्जगृहादिदेव्या श्रीराधिके तव कदा भवितास्मि दासी संकेतकुञ्ज मनुपल्लवमास्तरीतुं तत्तत्प्रसादमभितः खलु संवरीतुं त्वां श्यामचन्द्रमभिसारयितुं धृताशे श्रीराधिके मयि विधेहि कृपाकटाक्षम् दुरागपस्य स्वजनान् सुखमर्थकोटिं सर्वेषु साधनवरे सुचिरन्निराशः वर्षन्तमेव सहजाद्भुतसौख्यधाराम् श्रीराधिका चरणरेणुमहं स्मरामि
बृन्दाटवे प्रकटमन्मथकोटिमूर्ते कस्यापि गोकुलकिशोरनिशाकरस्य सर्वस्वसम्पुटमिव स्तनशातकुम्भ कुम्भद्वयं स्मरमनो वृषभानुपुत्र्या सान्द्रानुराग रससारसरसरोजं किं वा द्विधा मुकुलितं मुखचन्द्रभासा तन्नोस्तनस्तनयुगं वृषभानुजाया स्वानन्दसिधुमकरन्दगनं स्मरामि क्रीडासर कनकपङ्कजकुड्मलाय स्वानन्दपूर्ण रसकल्पतरोफलाय तस्मै नमो भुवनमोहनमोहनाय श्रीराधिके तव नवस्तनमण्डलाय पत्रावलीं रचयितुं कुचयोः कपोले बद्धुं विचिन्द्रकबरीं नवमल्लिकाभिः अङ्गं च भूषयितुमाभरणैर्धृताशे श्रीराधिके मयि विधेहि कृपावलोकं यामेति सुन्दरवरेति मनोहरेति कन्दर्पकोटिललितेति सुनागरेति सोत्कण्ठमहनि गृह्णति मोराकुलाक्षी साराधिका मयि कदा नु भवेत् प्रसन्ना वेणुकराण्यपतितस्खलितं शिखण्डं भ्रष्टं च पीतवसनो व्रजराजसूनो यस्याः कटाक्ष सरपातविमूर्छितस्य तां राधिकां परिचरामि कदा रसेन तस्य अपार रससारविलासमूर्ते रानन्दकन्द परमाद्भुत सौम्यलक्ष्म्याः ब्रह्मादिदुर्गमगतेर्वृषभानुजायाः कैङ्कर्यमेव मम जन्मनि जन्मनि स्यात् पूर्णानुराग रसमूर्तितडिल्लताभां ज्योतिः परं भगवतो रतिमद्रहस्यं यत्प्रादुरस्ति कृपया वृषभानुगेः स्यात् किङ्करी भवितुमेव ममाभिलाषः प्रेमोल्लसद्रसविलासविकासकन्दं गोविन्दलोचन वितृप्तचकोरपेयं सिञ्चन्तमद्भुतरसामृतचन्द्रिकौघैः श्रीराधिका वदनचन्द्रमहं स्मरामि सङ्केतकुञ्ज निलये मृदुपल्लवेन क्लिप्ते कदापि नवसङ्गभयत्रपाढ्याम् अत्याग्रहेण करवारिरुहे गृहीत्वा नेस्ये विटेन्द्र शयने वृषभानुपुत्रीं सद्गन्धमाल्यनवचन्द्रलभङ्गसङ्ग ताम्बूलसम्पुटमधेश्वरि मां वहन्तीं श्यामं तमुन्
मदरसादभिसंसरन्ति श्रीराधिके करुणयानुचरीं विधेहि श्रीराधिके तव नवोद्गमचारुवृत्त वक्षोजमेव मुकुलद्वयलोभनीयं श्रोणीं दधद्रसगुणैरुपचीयमानं कैशोरकं जयति मोहनचित्तचोरम् संलापमोच्चलदनङ्गतरङ्गमाला संक्षोभितेन वपुषा व्रजनागरेण प्रत्यक्षरं क्षरदपाररसामृताब्धिं श्रीराधिके तव कदा नु शृणोम्यदूरात् अङ्कस्थितेऽपि दयिते किमपि प्रलापं हा मोहनेति मधुरं विदधत्यकस्मात् श्यामानुराग मदभिर्बलमोहनाङ्गे श्यामामविर्जयति कामिनि कुञ्जसीम्नि कुञ्जान्तरे किमपि जातरसोत्सवायाः श्रुत्वा तदा लपितसिञ्जितमिश्रितानि श्रीराधिके तव रः परिचारिकाहं द्वारस्थिता रसहृदे पतिता कदा स्याम् वीणाङ्करे मधुमती मधुरस्वरान्तात् माधायना गरशिरो मणिभावलीलां गायन्त्यहो दिनमपारमिवाश्रुवर्षैर्दुःखान्नयन्त्यः सा हृदि मे स्तुराधा अन्योन्यहास परिहास विलास केली वैचित्र्यजृम्भितमहारस वैभवेन वृन्दावने विलसिता परितं विदग्ध द्वन्द्वेन केन चिदहो हृदयं मदीयं महाप्रेमोन्मीलं नवरससुधा सिन्धुलहरी परिबाहैर्विश्वं स्नपयदि वनेत्रान्तनटनैः तगिन्माला गौरं किमपि नवकैशोरमधुरं पुरन्ध्रीणाञ्चूडा भरणनवरत्नं विजयते अमन्दप्रेमाङ्कस्लथ सकलनिर्बन्धहृदयं दयापरं दिव्य छविमधुरलावण्यललितम् अलक्ष्यं राधाख्यं निखिलनिगमैरप्यतितरां रसाम्भोधे सारं किमपि सुकुमारं विजयते दुकूलं बिभ्राणा मथकुचतटे कञ्चुकपटं प्रसादं स्वामिन्या स्वकरतलदत्तं प्रणयतः स्थितां नित्यं पार्श्वे विविधपरिचर्यैकचतुरां किशोरीमात्मानं किमिह सुकुमारीनु कलये विचिन्वन्ति केशान् क्वचनकरजैः कञ्चुकपटं
क्वचाप्यामुञ्चन्ति कुचकनकदेव्यत्कलशयोः सुगुल्फेऽन्यस्यन्ति क्वचन मणिमञ्जीरयुगलम् कदास्यां श्रीराधे तव सुपरिचारिण्यहमहो अतिस्नेहादुच्चैरपि च हरिनामानि गृणतस्तथा सौगन्धाद्यैर्बहुभिरुपचारैश्च यजतः परानन्दं वृन्दावनमनुचरन्तं च दधतो मनो मे राधायाः पदमृदुलपद्मे निवसतु निजप्राणेश्वर्या यदपि दयनीयेयमिति मां मोहश्चुम्बत्यारिं गतिसुरतमाद्व्यामदयति विचित्रां स्नेहर्दिं रचयति तथाप्यद्भुतगतेस्तवैव श्रीराधे पदरसविलासे मम मनः प्रीतिं कामपि नाममात्रजनितप्रोद्दामरोमोद्गमाम् राधामाधवयोः सदैव भजतो कौमारगे भोज्ज्वलाम् बृन्दारण्यनभप्रसूननिचया नानीयकुञ्जान्तरे गूढं शैशवखेलनैर्वतकदा कार्यो विवाहोत्सवः विपञ्चितसुपञ्चमं रुचिरवेणुना गायता प्रियेण सह वीणया मधुरगानवेद्यानिधिः करेन्द्रवनसम्मिलन मदकरेणुदारक्रमा कदा न वृषभानुजा मिलतु भानुजा रोदसी सहासवरमोहनात् भुतविलासरासोत्सवे विचित्रवरताण्डव श्रमजलार्द्रगण्डस्थलौ कदा नु परनागरे रसिकशेखरौ तौ मुदा भजामि पदलालनाल् ललितजीवनं कुर्वती बृन्दारण्यनिकुञ्जमञ्जुलगृहे स्वात्मेश्वरीं मार्गयन् हारादे स्वविदग्धदर्शितपथं किन्यासिनेत्यालभन् काले देसलिले च तत्कुचतटे कस्तूरिका पङ्किले स्नायं स्नायमहो कुदेहजमलं जह्यां कदा निर्मलः पादस्परसरसोत्सवं प्रणतिभिर्गोविन्दमिन्दीवर श्यामं प्रार्थयितुं सुमञ्जुलरः कुञ्जांश्च सम्मार्जितुं माला चन्दनगन्धपूगरसव ताम्बूलसत्पानकान् यादातुञ्च रसैकदायिनि तव प्रेष्यागदास्यामहं लावण्यामृतवार्तया जगदिदं सम्प्लावयन्ति शरद्राकाचन्द्रमनन्तमेव वदन ज्योत्स्नाभिरातन्वती श्रीवृन्दावनकुञ्जमञ्जुगृहिणी काप्यस्थितोच्छामहो कुर्वाणाखिलसाध्यसाधनकथां दत्त्वा स्वदास्योत्सवं दिष्ट्या यत्र क्वचन विहितां म्रेडने नन्दसूनोः प्रत्याख्यानच्छलत उदितो दारसङ्केतदेशा धूर्तेन्द्रत्वद्भयमुपगता सारहो नीपवाट्यां नैका गच्छेत्कितव कृतवेत्यादिशेत्कर्हि राधा सा भ्रूनर्दन चातुरे निरुपमा सा चारुनेत्राञ्जले लीला खेलन चातुरे भरतनोस्
तादृग्वचश्चातुरी सङ्केतागमचातुरी नवनव क्रीडाकला चातुरी राधाया जयतात् सखी जनपरी हासोत्सवे चातुरी उन्मीलन्निधुनानुरागगरिमो दारस्फुरन्माधुरी धारासारधुरेण दिव्यललिता नङ्गोत्सवैः खेलतो राधा माधवयोः परं भवतु न चित्ते चिदार्तिस्पृशो कौमारे नवकेलिशिल्पलहरी शिक्षादिदीक्षारसः कदा वा खेलन्तो व्रजनगरवीथीषु हृदयं हरन्तौ श्रीराधा व्रजपतिकुमारौ सुकृतिनः अकस्मात् कौमारे प्रकटनवकैशोरविभवौ प्रपश्यन् पूर्णस्यां रहसि परिहासादिनिरतौ धम्मिल्लन्दे नवपरिमल्लैरुल्लसत्फुल्लमल्ली मालं बालस्थलमपि लसत् सान्द्रसिन्धूरबिन्दु दीर्घापाङ्गच्छविमनुपमां चारुचन्द्रां सुहासं प्रेमोल्लासं तव तु कुचयोर्वन्दमन्तः स्मरामि लक्ष्मीकोटिविलक्षलक्षणलसल् लीलाकिशोरीशतै राराध्यं व्रजमण्डलेऽधिमधुरं राधाभिधानं परं ज्योतिः किञ्जनसिञ्चतज्ज्वलरस प्राग्भावमाविर्भव राधे चेतसि भूरि भाग्यविभवैः कस्याप्यहो जृम्बते तज्जेयान्नवयौवनोदयमः लावण्यलीलामयम् सान्द्रानन्दघनानुरागघटित श्रीमूर्तिसम्मोहनम् वृन्दारण्यनिकुञ्जकेलिललितं काश्मीरगौरच्छवि श्रीगोविन्द इव ब्रजेन्द्रगृहिणी प्रेमैकपात्रं महा प्रेमानन्दरसैकवारिधि महा कल्लोलमालाकुला व्यालोलारुणलोचनाञ्चलचमत्कारेण संशिन्वति किञ्चित् केलिकलामहोत्सवमहो वृन्दाटवी मन्दिरे नन्दत्यद्भुतकामवैभवमयी राधा जगन्मोहिनी वृन्दारण्यनिकुञ्जसेमनिनव प्रेमानुभावभ्रमत् भ्रूभङ्गीलवमोहितव्रजमणिर्भक्तैकचिन्तामणिः सान्द्रानन्दरसामृतस्त्रवमणि प्रोद्दामवेद्युल्लता कोटिज्योतिरुदेवकाभिरमणि चूडामणिर्मोहिनी लीलापाङ्गतरङ्गितैरुद्भवन् नेकैकसकोटिशः कन्दर्पाः पुरुदरपटङ्कृतमः दण्डोस्पविस्फारुण्यः तारुण्यप्रथमप्रवेशसमये यस्यामः माधुरी धारानन्दचमत्कृता भवतु न श्रीराधिका स्वामिनी यत्पादाम्बुरुहैकरेणुकणिकां मूर्ध्ना निधातुन्नहि भापुर्ब्रह्मशिवादयाप्यधिकृतं गोप्येकभावाश्रया सापे प्रेमसुधारसाम्बुधिनिधि राधाभिसाधारिणी भूताकालगतिक्रमेण बलिना हे दैवतुभ्यं नमः दूरे स्निग्धपरम्परा विजयतां दूरे सुरन्मण्डले भृत्याः सन्तु विदूरता व्रजपदे रण्यः प्रसङ्गः कुतः यत्र स्त्रे वृषभानुजाकृतरते कुञ्जोदरे गामिना द्वारस्था प्रियकिङ्करी परमहं
श्रोष्यामि काञ्चिद्वनु गौराङ्गं प्रतिमास्मिते मधुरिमा नेत्राञ्चले द्राघिमा वक्षोजे गरिमा तथैव तनिमा मध्ये गतौ मन्दिमा श्रोण्याञ्च प्रथिमा भ्रुवः कुटिलिमा बिम्बाधरे शोणिमा श्रीराधे हृदि ते रसेन जडिमा ध्यानेस्तु मे गोचरः प्रातः पीतपटङ्कदाभ्यपनया म्यन्यांसुकस्यार्पणात् कुञ्जे विस्मृतकञ्चुकीमपि समा नेतुं प्रधावामि वा वद्नीयां कबरीं युनज्मि गलितां मुक्तावलीमञ्जये नेत्रे नागरिरङ्गकैश्च पिदधा व्यङ्गभ्रणं वा कदा यद्बृन्दावनमात्रगोचरमहो यन्नश्रुतीकं शिरो प्यारोढुं क्षमतेन यच्छिवशुका दीनान्तु यद्ध्यानकम् यत्प्रेमामृतमाधुरीरसमयं यन्नित्यकैशोरजगम् तद्रूपं परिवेष्टुमेव नयनं लोलायमानं मम धर्माद्यर्थचतुष्टयं विजयतां किं तद्वृथा वार्तया शैकान्ते स्वरभक्तियोगबद्भिः त्वारोपिता मूर्धनि यो वृन्दावनसीम्नि कश्चन घनाश्चर्यः किशोरीमणिस् तत्कैङ्कर्यरसामृतादिह परं चित्ते न मे रोचते प्रेम्णा सन्मधुरोज्ज्वलस्य हृदयं शृङ्गारलीलाकला वैचेत्री परमावधिर्भगवतः पूज्यैव कापीशता ईशानी च सची महासुखतनुः शक्तिस्वतन्त्रा परा श्रीवृन्दावननाथपट्टमहिषी राधैव सेव्या मम राधादास्यमपास्य यः प्रयतते गोविन्दसङ्गाशया सोऽयं पूर्णसुधारुचेः परिचयं रागां विना काङ्क्षति किञ्च श्याम प्रवाहवारिलहरी बीजन्नयेतां विदुस् ते प्राप्यापि महामृतां बुधिमहो बिन्दुं परं प्राप्नुयुः कैशोराद्भुतमाधुरे भरधुरे नाङ्गच्छभिं राधिकां प्रेमोल्लासभराधिकां निरवधि ध्यायन्ति ये तद्धियः त्यक्ताः कर्मभिरात्मनैव भगवद्धर्मेऽप्यहो निर्ममाः सर्वाश्चर्यगतिं गतारसमयीं तेभ्यो महद्भ्यो नमः लिखन्ति भुजमूलतो न खलु सङ्गचक्रादिकं विचित्रहरिमन्दिरं न रचयन्ति भालस्थले लसत्तुलसीकालिकां दधति कण्ठपीठे नव गुरोर्भजनविक्रमात् कह्यते महाबुद्धयः कर्माणश्रुतिबोधितानि नितरां कुर्वन्तु मां गूढाश्चर्यरसास्त्रगादिविषयान् गृह्णन्तु मुञ्चन्तु वा कैर्वा भावरहस्य पारगमते श्रीराधिका प्रेयसः किञ्चिज्ञैरनुयुज्यतां बहिरहो भ्राम्यद्भिरन्यैरपि अलं विषयवार्तया नरककोटिविभत्सया वृथा श्रुतिकथाश्रमो बत बिभेमि कैवल्यतः परे सभजनोन्मदा यदि सुखादय किं ततः परन्तु मम राधिका पररसे मनो मज्जतु तत्सौन्दर्यं स च न भवयो
यौवनस्त्रीप्रवेशः सादृग्भङ्गे सचरसघनाश्चर्यवक्षोजकुम्भः सोऽयं बिम्बाधरमधुरिमा तत्स्मितं सा च वाणी सेयं लीला गतिरपि न विस्मर्यते राधिकायाः यल्लक्ष्मी सुगनारदाधिपरमाश्चर्यानुरागोत्सवैः प्राप्तं त्वत्कृपयैव हि व्रजभृतां तत्तत्किशोरीगणैः तत्कैङ्कर्यमनुक्षणाद्भुतरसं प्राप्तुं धृताशे मयि श्रीराधे नवकुञ्जनागरिकृपा दृष्टिं कदा दास्यसि लब्ध्वा दास्यं तदति कृपया मोहनास्वादितेन सौन्दर्यं श्री पदकमलयोर्लालनैः स्वापितायाः श्रीराधायाः मधुरमधुरोच्छिष्टपीयूषसारं भोजं भोजं नवनवरसा नन्दमग्नः कदा स्यां यदि स्नेहाद्राधे देशशिरतिलां पट्यपदवीं गतं मे स्वप्रेष्ठं तदपि मम निष्ठां शृणु यथा कटाक्षैरालोके स्मितसहचरैर्जातपुलकं समाश्लिष्याम्योच्चै रथचरसये त्वत्पदरसं कृष्णः पक्षो नवकुबलयं कृष्णसारस्तमालो नीलाम्भोदस्तवरुचिपदं नामरूपैश्च कृष्ण कृष्णे खसमात्तव विमुखता मोहनश्याममूर्ता वित्युक्ता त्वां प्रहसितमुखीं किन्नु पश्यामि राधे लीलापाङ्गतरङ्गितैरिव दिशो नीलोत्पलश्यामला दोलायत्कनकाद्रिमण्डलमिव व्योमस्तनैस्तन्वतीम् उत्फुल्लस्थलपङ्कजामिव भुवं रासे पदन्यासतः श्रीराधामनुधावतीं व्रजकिशो रीणाङ्गटां भावये दृशोत्वैरसाम्बुधौ मधुरमेनवभ्राम्यतः स्तनौ त्वयि सुधास स्यः चक्रवाकाविव मुखं सुरतरङ्गिणे त्वयि विकासि हे माम्बुजं मिलन्तु मयि राधिके तव कृपातरङ्गच्छटाः कान्ताढ्याश्चर्यकान्ता कुलमणिकमला कोटिकाम्यैकपादां भोजभ्राजन्नखेन्दुच्छबिलविभवा काम्यगम्या किशोरी उन्मर्यादप्रविद्ध प्रणयरसमहां बोधिगम्भीरलीला माधुर्योज्जृम्भिताङ्गे मयि किमपि कृपा रङ्गमङ्गीकरोतु कलिन्दगिरिनन्दिनी पुलिनमालते मन्दिरे प्रविष्टवनमालिना ललितकेलिलोलीकृते प्रतिक्षणचमत्कृतात् भुतरसैकलीलानिधे निधे हि मयि राधिके निजकृपातरङ्गच्छटां यस्यास्ते बत किङ्करीषु बहुशश्चाटो निवृन्दाटवी कन्दर्पः कुरुते तवैव किमपि प्रेप्सुः प्रसादोत्सवं सान्द्रानन्दघनानुरागलहरी निश्चन्दपादाम्बुजत् द्वन्द्वे स्त्रे वृषभानुनन्दिनि सदा वन्दे तव श्रीपदं यज्जापः सकृदेव गोकुलपते राकर्षकस्तत्क्षणात् यत्र प्रेमवतां समस्तपुरुषार्थे सुस्फुरत्ते चुता यन्नामाङ्कितमन्त्रजापनपरः प्रीत्या स्वयं माधवः श्रीकृष्णोऽपि तदद्भुतं स्फुरतु मे राधेति वर्णद्वयम् कालिन्दीतटकुञ्जमन्दिरगतो
योगेन्द्रपद्यत्पद ज्योतिर्ध्यानपरः सदा जपति यां प्रेमास्त्रुपूर्णो हरिः केनाप्यद्भुतमुल्लसद्रतिरसा गन्धेन सम्मोहितः साराधेति सदा हृदि स्फुरतु मे विद्यापराद्व्यक्षरा देवानामदभक्तमुक्तसुहृदा मत्यन्तदूरञ्च यत् प्रेमानन्दन सम्महासुखकरं चोच्चारितं प्रेमतः प्रेम्णा कर्णजले च पत्यथमुदा गायत्यथालिष्वयं जल्पात्यस्त्रुमुखो हरिस्तदमृतं राधेति मे जीवनं यावाराधयति प्रियं व्रजमणिं प्रौढानुरागोत्सवैः संसेद्यन्ति यदाश्रयेण हि परं गोविन्दसख्युत्सुकाः यस्य दुःपरमापदैकरसवत्याराधनार्तेनु सा श्रीराधाश्रुतिमौलिशेखरलता नाम्नी मम प्रीयताम् गात्रे कोटितगच्छविप्रपतिता नन्दच्छविश्रीमुखे बिम्बोष्ठे नवरुद्रमच्छविकरे सत्पल्लवैकच्छवि हेमाम्भोरुहकुड्मलच्छविकुचत् द्वन्द्वे रविन्दे क्षणं वन्दे तन्ननवकुञ्जकेलिमधुरं राधाविधानं महा मुक्ता पङ्क्तिप्रतिमदशना चारुबिम्बाधरोष्ठी मध्ये क्षामा नवनवनसा भरतगम्भीरनाभिः पीणस्रोणिस्तरुणिमसमन् मेषलावण्यसिन्धुर्वैदग्धीनां किमपि हृदयं नागरे पातु राधा स्निग्धा कुञ्चितनेलकेशविदलत् बिम्बोष्ठिचन्द्रानने खेलत्खञ्जनगञ्जनाक्षिरुचिमन् नासाग्रमुक्ता फले पीनस्रोणितनोदरस्तनतटी वृत्तच्छटात्यद्भुते राधे स्त्रीभुजबल्लिचारुबलये स्वं रूपमाविष्कुरु लज्जान्तः पटमारचय्य रचितस्मायप्रसूनाञ्जलौ राधाङ्गे नवरङ्गधाम्यललित प्रस्तावने यौवने शोणी हेमबरसने स्मरनृपे नाद्यासिते मोहनो लीलापाङ्गविचित्रताण्डवकला पाण्डित्यमुन्मीलति सालामण्यचमत्कृतिर्नववयो रूपं च तं मोहनं तत्तत्केलिकाभिलासलहरी चातुर्यमाश्चर्यभूः नो किञ्चित् कृतमेव यत्र ननुतिर्नागो न वा सम्भ्रमो राधामाधवयोः स कोऽपि सहजः प्रेमोत्सव पातु वः येषां प्रेक्षां वितरति नवो भारगाढानुरागान् मेघश्यामो मधुरमधुरा नन्दमूर्तिर्मुकुन्दः बृन्दाटव्यां सुमहिमचमत्कारकारिण्यहो किं तानि प्रेक्षेद्भुतरसनिधा नानि राधापदानि बलान्ये त्वातल्पं किमपि परिरव्याधरसुधाम् निपीय प्रोल्लेख्य प्रकरनखरेण स्तनभरं ततो निबील्यस्ये रसिकमणिना त्वत्करधृते कदा कुञ्जच्छिद्रे भवतु मम राधेऽनुनयनं करन्ते पत्रालिं किमपि कुचयोः कर्तुमुचितं पदं ते कुञ्जेषु प्रियमभिसरन्त्या अभिसृतौ दृशो कुञ्जच्छिद्रैः
तव निभृतकेलिङ्कलयितुं यदा वीक्षे राधे तदपि भविता किं शुभदिनं रहो गोष्ठीं श्रोतुं तव निजविटेन्द्रेण ललितां करे धृत्वा त्वाम्बा नवरमणतल्पे घटयितुं रतामर्दस्रस्तं कचभरमथो संयमयितुं विदद्या श्रीराधे मम किमधिकारोत्सवरसं वृन्दाटव्यां नवनवरसा नन्दपुञ्जे निकुञ्जे कुञ्जभृङ्गे कुलमुखरिते मञ्जुमञ्जुप्रहासैः अन्योन्यक्षेपणनिचयन प्राप्तसङ्गोपराद्यैः क्रीडाज्जीयाद्रसिकमिथुनं क्लिप्तकेलीकदम्बं रूपं शारदचन्द्रकोटिवदने धम्मिल्लमल्लीस्रजा मामोदैर्विकले कृतालिपटले राधे कदा तेऽद्भुतं ग्रैवेयोज्ज्वलकम्बुकण्ठिमृदोर्बल्ली चलत्कङ्कणे दीक्षे पट्टदुकूलवासि निर्णन् मञ्जीरपादाम्बुजे इतो भयमितस्त्रपा कुलमिथो यशश्रीरितो हिनस्त्यखिलशृङ्खलामपि सखी निवासस्त्वया सगद्गममुदीरितं सुबहुमोहनाकाङ्क्षया कथं कथमयेश्वरे प्रहसितैः कदा मृड्यसे श्यामे चाटुरुतानि कुर्वति सह लापन् प्रणेत्रीमया गृह्णाने चतुकूलपल्लवमहो हुङ्कृत्य मां द्रक्ष्यसि बिभ्राणे भुजबल्यमुल्लसितया रोमस्रजालङ्कृतां दृष्ट्वा त्वां रसलीनमूर्तिमथ किं दृश्यामि हास्यं ततः अहो रसिकशेखरस्फुरति कोऽपि वृन्दावने निकुञ्जनवनागरे कुचकिशोरकेलिप्रियः करोतु सकृपां सखे प्रकटपूर्णनत्युत्सव निज प्रियतमापदे रसमये ददातु स्थितं विचित्रवरभूषणोज्ज्वलदुकूलसत्कञ्चुकैः सखीभिरतिभूषिता तिलकगन्धमाल्यैरपि स्वयं च सकलाकलासु कुशले कृता नः कदा सुरासमधुरोत्सवे किमपि वेशयेत् स्वामिनि कदा सुमणिकिङ्किणी बलयनूपुर प्रोल्लसन् महामधुरमण्डलाद्भुतविलासरासोत्सवे अपि प्रणयिनो बृहत् भुजगृहीतकञ्चोभयम् परं निजरसेश्वरी चरणलक्ष्मवीक्षामहे यत्कोऽभिन्दकथा सुधारसहृदे चेतो मया जृम्भितं यद्वा तद्गुणकीर्तनार्चनभिः भासाद्यैर्दिनं प्रापितं यद्यत्प्रीतिरकारि तत्प्रियजने स्वात्यन्तिकीतेन मे गोपेन्द्रात्मजजीवनप्रणयिनी श्रीराधिका तुष्यतु रहोदास्यं तस्याः किमपि वृषभानोर्ब्रजबरी यशः पुत्र्याः पूर्ण प्रणयरसमूर्तेर्यदि लभे तदा नः किं धर्मैः किमुसुरगणैः किं च विधिना किमीक्षेण स्याम प्रियमिलनयत्नैरपि च किं चन्द्रास्ये हरिणाक्षिते विसुनसे श्रोणाधरे सुस्मिते
चिल्लक्ष्मी भुजबल्लिकम्बुरुचिर ग्रीवे गिरीन्द्रस्थले भञ्जन्मध्यबृहन्नतम्बकदले खण्डोरुपादाम्बुज प्रोन्मीलन्नघचन्द्रमण्डलिकदा राधे मया राध्यसे राधापादसरोजभक्तिमचला मद्वेक्षनिष्कैतवान् प्रीतस्त्वं भजतोऽपि निर्भरमः प्रेम्णाधिकं सर्वशः आलिङ्गत्यथ चुम्बति स्वपदनात् ताम्बूलमास्यर्पयेत् कण्ठे स्वाम्बलमालिकामपि मम न्यस्येत्कदा मोहनः लावण्यं परमाद्भुतं रतिकला चातुर्यमत्यद्भुतं कान्तिः कापि महाद्भुता वरतनोर् लीलागतिश्चाद्भुता दृग्भङ्गी पुनरद्भुताद्भुततमा यस्यास्मितं चाद्भुतं सारादाद्भुतमूर्तिरद्भुतरसं दास्यं कदा दास्यसि ब्रह्मभ्रुकुटिसुन्दरं स्फुरितचारुबिम्बाधरं ग्रहे मधुरहुङ्कृतं प्रणयकेलिकोपाकुलं महारसिकमौलिना सभयकौतुकं वीक्षितं स्मरामि तव राधिके रतिकलासुखं श्रीमुखं उन्मीलन्मुकुटच्छटापरिलसत् दिक्चक्रबालं स्फुरत् केयूराङ्गदहारकङ्कणघटा निर्धूतरत्नच्छवि श्रोणीमण्डलकिङ्किणीकलरवं मञ्जीरमञ्जोध्वनु श्रीमत्पादसरोरुहं भज मनो राधाभिधानं महा श्यामामण्डलमौलिमण्डलमणि श्यामानुरागस्फुर द्रोमोद्भेदविभाविताकृतिरहो काश्मीरगौरच्छविः सातीवोन्मदकामकेलितरला मां पातु मन्दस्मिता मन्दारद्रुमकुञ्जमन्दिरगता गोविन्दपट्टेश्वरी उपास्य चरणाम्बुजे व्रजभृतां किशोरी गणैर्महद्भिरविपूरुषैरपरिभाव्य भावोत्सवे अगाधरसधामने स्वपदपद्मसेवाविधौ विधेहि मधुरोज्ज्वला मधिकृतं ममाधीश्वरी आनम्रानलचन्द्रमेरितदृगा पाङ्गच्छटामन्थरं किञ्चेद्दर्शिशिरोपगुण्ठनपटं लीलाविलासावधूं उन्नीयालकमञ्जरेः कररुहै रालक्षसन्नागरस् याङ्गेऽङ्गन्तवराधिके सचिकिता लोकं कदा लोकये राकाचन्द्रो वराको यदनुपमरसा नन्दकदाननेन्दोस्तत्तादृक्चन्द्रिकाया अपि किमपि कला मातृकशाणुतोऽपि यस्या श्रोणाधरस्त्री विधृतनवसुधा माधुरी सारसिन्धुः साराधा कामबाधा विधुरमधुपदे प्राणदा प्रियतान्नः राकानेकविचित्रचन्द्र उदित प्रेमामृत ज्योतिषां बीचिभिः परिपूरयद्गणितः ब्रह्माण्डकोटिं यदि वृन्दारण्यनिकुञ्जसेवनि तव वासः परं लक्ष्यते भावेनैव यदा तदैव तुलये राधे तव श्रीमुखं कालिन्दे कूलकल्पत् द्रुमतलनिलय प्रोल्लसत्केलिकन्दा वृन्दाटव्यां सदैव प्रकटतररहो वल्लभे भावभव्या भक्तानां हृत्सरोजे मधुररससुधा चन्द्यपादारविन्द सान्द्रानन्दा प्रकृर्णः स्फुरतु नवनव प्रेमलक्ष्मीरमन्द शुद्धप्रेमैकलीला निधिरः
तङ्कमङ्कस्थिते च प्रेष्ठे बिभ्रत्यतभ्रस्फुरदतुलकृपा स्नेहमाधुर्यमूर्तिः प्राणारे कोटिनीरा जितपदशुषमा माधुरी माधवेन श्रीराधा मामगाधा मृतरसभरिते कर्हिदास्य विषञ्चेत् बृन्दारण्यनिकुञ्जसीमसु सदा स्वानङ्गरङ्गोत्सवैर्माध्यात्यद्भुतमाधवाधरसुधा माध्वीकसंस्वादनैः गोविन्दप्रियवर्गदुर्गमसखी बृन्दधनालाक्षिता यास्यं दास्यति मे कदा कृपया वृन्दावनाधीश्वरी मल्लीदामनिबद्धचारुकबरं सिन्दूररेखोल्लसत् सीमन्तं नवरत्नचित्रतिलकं गण्डोल्लसत्कुण्डलं निष्कग्रीवमुदारहारमरुणं बिभ्रद्वगोलन्नवं विद्युत्कोटिनिभं स्मरोत्सवमयं राधाख्यमीक्षेमः प्रेमोल्लासैकसीमा परमरसचमत्कारवैचित्रसीमा सौन्दर्यस्यैकसीमा किमपि न भवयो रूपलावण्यसीमा लीलामाधुर्यसीमा निजजनपरमो धार्यवात्सल्यसीमा साराधा सौख्यसीमा जयति रतिकला केलिमाधुर्यसीमा स्यास्तत्सुकुमारसुन्दरपदान् मेलन्नखेन्दुक्षटा लावण्यैकललोपजीव्यसकला श्यामामणिमण्डलं शुद्धप्रेमविलासमूर्तिरधिकान् मेलन्महामाधुरी धारासारधुरीण केलिविभवा साराधिका मे गतिः कलिन्दगिरिनन्दिनी सलिलबिन्दुसन्दोहभृन् मृदोद्गतिरतिश्रमं मिथुनमद्भुतक्रीडया अमन्दरसतुन्दिलभ्रमरवृन्दवृन्दाटवे निकुञ्जवरमन्दिरे किमपि सुन्दरं नन्दति व्याकोशेन्दे वरविकसिता मन्दहेमारविन्द श्रीमन्यस्यन्दनरतिरसा दोलिकन्धर्वकेली वृन्दारण्ये नवरससुधा सन्धिपादारविन्दं ज्योतिर्द्वन्द्वं किमपि परमा नन्दकन्दं चकास्ति ताम्बूलं क्वचिदर्पयामि चरणो सम्माहयामि क्वचिन् मालाद्यैः परिमण्डये क्वचिदहो संबीजयामि क्वचित् कर्पूरादिवुपासितं क्वच पुनः सुस्वादिचाम्बोऽमृतं पायाम्येव गृहे कदा खलु भजे श्रीराधिका माधवौ प्रत्यङ्गोच्चलदुज्ज्वलां प्रेमैकपूर्णां बुधिर्लाभण्यैकसुधानिधिः पुरुकृपा वात्सल्यसाराम्बुधिः तारुण्यप्रथमप्रवेशविलसन् माधुर्यसाम्राज्यभूर्गुप्तः कोऽपि महानिधिर्विजयते राधारसैकावधिः यस्यास्फूर्जत्पदनकमणि ज्योतिरेकच्छटायाः सान्द्रप्रेमामृतरसमः सिन्धुकोटिर्विलासः सा चेद्राधा रचयति कृपा दृष्टिपातं कदाचिन् मुक्तिस्तुच्छे भवति बहुशः प्राकृतश्रीः कदा बृन्दारण्ये मधुरमधुरानन्दरसदे प्रियेश्वर्याः केली भवननवकुञ्जानि मृगये कदा श्रीराधाया पदकमलमाध्वीकलहरी परिबाहेश्चेतो
मधुकरमधीरं मदयिता राधा केलिनिकुञ्जमेधिसुचरन् राधाभिधामुच्चरन् राधाया अनुरूपमेव परमं धर्मं रसेनाचरन् राधायाश्चरणाम्बुजं परिचरन् नानोपचारैर्मुदा करहेस्यां श्रुतिशेखरो परिचरन् नाश्चर्यचर्याञ्चरन् यातायातशतेन सङ्गमितयो रन्योन्यवक्त्रोल्लसत् चन्द्रालोकनसम्प्रभूतबहुला नङ्गाम्बुधिक्षोभयो अन्तःकुञ्जतटीरतल्पगतयोर्दिव्याद्भुतक्रीडयोः राधामाधवयोः कदा नु शृणुयाम् मञ्जीरकाञ्चिध्वनिम् अहो भुवनमोहन मधुरमाधवे मण्डपे मधोत्सवसमुत्सुकम् किमपि नीलपेतक्षभि विदग्धमिथुनं मिथो दृढतरानुरागोल्लसन् मदं मदयते कदा चिरतरं मदेयं मनः राधा नाम सुधारसं रसयितुं जिह्वास्तु मे विह्वला पादौ तत्पदकाङ्किता सुचरता बृन्दाटवी वीधिषु तत्कर्मैव करः करोतु हृदयं तस्याः पदं ध्यायता तद्भावोत्सवतः परं भवतु मे तत्प्राणनाथे रतिः वन्दे मुकुन्दसुन्दरपदद्वन्द्वारविन्दामल प्रेमानन्दममन्दमेन्दुतिलका जन्मादकन्दं परं राधाकेलिकथारसाम्बुधिचलत् वीचिभिरान्दोलितं बृन्दारण्यनिकुञ्जमन्दिरपरा लिन्दे मनो नन्दतु राधा नामैव कार्यं ह्यनुदिनमिलितं साधनादेशकोटिस्त्याज्यो नीराज्यराधा पदकमलसुधां सत्पुमार्थाग्रकोटिः राधा पादाब्जलीला भुवि जयति सदा मन्दमन्दारकोटिः श्रीराधा किङ्करीणां लुठति चरणयो रद्भुता सिद्धिकोटिः मिथो भङ्गी कोटि प्रवहदनुरागामृतरसोत्तरङ्गभ्रूभङ्ग क्षुभितबहिरभ्यन्तरमहो मदापूर्णनेत्रं रचयति विचित्रं रतिकला विलासं तत्कुञ्जे जयति नवकैशोरमिथुनो काचित् वृन्दावननवलता मन्दिरे नन्दसूनोर्नृप्यद्दोस्कन्दलदृढपरि रम्भने स्पन्दगात्रे दिव्यानन्दाद्भुतरसकलाः कल्पयन्त्याभिरास्ते सान्द्रानन्दामृतरसघन प्रेममूर्तिः किशोरी न जानीते लोकं न च निगमजातं कुलपरं पराम्बानो जानात्याह न सतां चापि चरितं रसं राधाया मा भजति किल भावं व्रजमणो रहस्य तद्यस्य स्थितिरपि न साधारणगतिः ब्रह्मानन्दे कबाधाः कतिचन भगवद्वन्दनानन्दमत्ताः केचित् गोविन्दसख्याद्यनुपमपरमा नन्दमन्ये स्वदन्ते श्रीराधा किङ्करीणां त्वखिलसुखचमत्कारसारैकसीमा तत्पादाम्भोजराजन्
नखमणिबिलसत् ज्योतिरेकच्छटाभि न देवैर्ब्रह्माद्यैर्न खलु हरिभक्तैर्न सुहृदा द्विभिर्यद्वैराधा मधुपतिरहस्यं सुविदितं तयोर्दासीभूत्वा तदुपचितकेलीरसमये दुरन्ताः प्रत्याशा हर हर दृशोर्गोचरयितुं त्वयिष्यामे नित्ये प्रणयिनि विदग्धे रसनिधौ प्रिये भूयो भूय सुदृढमतिरागो भवतु मे इति प्रेष्ठेनोक्ता रमण मम चित्ते तव वचो वदन्ति ते स्मेरा मम मनसि राधा विलसतु सदानन्दं वृन्दा वननवलता मन्दिरवरे श्वमन्दैः कन्दर्पोन् मदरतिकला कौतुकरसं किशोरन्तर्ज्योतिर्युगलमतिघोरं मम भवं ज्वलज्वालं शीतैः स्वपदमकरन्दैः शमयतु उन्मीलन्नवमल्लितामविलसद्दधम्मिल्लभारे बृहत् क्षोणीमण्डलमेखला कलरवे सञ्जत्सु मञ्जीरिणी केयूराङ्गदकङ्कणाबलिलसत् दौर्बल्यदेप्तक्षटे हेमाम्भोरुहकुड्मलस्तनिकदा राधे दृशा पीयसे अमर्यादोन्मीलात् सुरतरसपीयूषजलधेस्तरङ्गैरुत्तुङ्गैरिव किमपि दोलायिततनुः स्फुरन्ति प्रेयोऽङ्के स्फुटकनकपङ्के रुहमुखी सखीनान्नो राधे नयनसुखमाधास्यसि कदा क्षरन्ते क्षरमनुपमप्रेमजलधिं सुधाधारावृष्टे रिव विदधति श्रोत्रपुटयोः रसार्द्रासन्मृद्वे परमसुखदा शीतलतरा पवित्रे किं राधे तव सह मया कापि सुकथा अनुल्लेख्यानन्ता न पितदपराधान् मधुपतिर्महाप्रेमावेष्टस्तव परमदेयं विमृशति तवैकं श्रीराधे ऋणत इह नामामृतरसं महिं नः कस्सीमां स्पृशति तव दास्यैकमनसां लुलितनवलभङ्गो दारकर्पूरपूरं प्रियतममुखचन्द्रोद्गीर्णताम्बूलखण्डं घनपुलककपोला स्वादयन्ति मदास्यैर्पयतु किमपि दासी वत्सला कर्हि राधा सौन्दर्यामृतराशिरद्भुतमहा लावण्यलीलाकला कालिन्दीवरविचिडम्बरपरिस्फूर्जत्कटाक्षच्छविः सा काव्यस्वरकेलिकोमलकला वैचित्रकोटिस्फुरत् प्रेमानन्दघनाकृतिर्दृशतु मे हास्यं किशोरीमणिः
दुकूलमतिकोमलं कलयदेवको सुम्बकं निबद्धमधुमल्लिका ललितमाल्यधं मिल्लकं बृहत्कटितटस्फुरन् मुखरमेखलालङ्कृतं कदानुकलयामि तत् कनकचम्पकाभं महा कदा राशे प्रेमोन्मदरसविलासेऽद्भुतमये दिशोर्मध्ये भ्राजन् मधुपति सखी वृन्दवलये मुदान्तः कान्तेन स्वरचितमहालास्य कलया निषेवे नेत्यन्तीं व्यजननवताम्बूलशकलैः पशिपरपटुवासे प्रेमसीमा विकासे मधुर मधुरहासे दिव्यभूषाविलासे पुलकितदयितांसे संबलद्बाहुपाशे तदतिललितरासे करहिराधामुपासे यदि कनकसरोजं कोटिचन्द्रां सुपूर्णं नवनवमकरन्द स्यन्दिसौन्दर्यधाम भवति लसितकञ्चत् कञ्जनद्वन्द्वमास्यं तदपि मधुरहास्यं तत्तदास्यं न तस्याः सुधाकरमुधाकरं प्रतिपदस्फुरं माधुरे धुरेण नवचन्द्रिका जलधितुन्दिलं राधिके अत्रेप्तहरिलोचनद्वयचकोरपेयं कदा रसाम्बुधिसमुन्नतं वदनचन्द्रमीक्षे तव अङ्गप्रत्यङ्गरिङ्गन् मधुरतरमहा कीर्तिपीयूषसिन्धो हृन्दोः कोटिर्विनन्दत् वदनमतिमदा लोलनेत्रं दधत्याः राधायाः सौकुमार्यात् भूतललिततनोः केलिकल्लोलिनीनां मानन्दस्यन्दिनीनां प्रणयरसमयान् किं विगाहे प्रवाहान् मत्कण्ठे किं नगरशिखया दैत्यराजोऽस्मिनाहं मैवं पीडां कुरु कुचतटे पूतनानाहमस्मि इत्थं कीरैरनुकृतवचः प्रेयसा सङ्गतायाः प्रातस्रोष्ये तव सखि कदा केलिकुञ्जं व्रजन्ति जाग्रत्स्वप्नसु सुप्तिषु स्फुरतु मे राधापदाब्जक्षट वैकुण्ठे नरके तव मम गतिर्नान्यास्तु राधां विना राधा केलिकथा सुधाम्बुधिमः वीचिभिरान्दोलितं कालिन्दे तटकुञ्जमन्दिरवर लिन्दे मनो विन्दतु अलिन्दे कालिन्दी तटनबलतामन्दिरगते रतामर्दोद्भूत समजलभरा पूर्णवपुषो सुखस्पर्शेनामि लितनयनयोषितमतुलं कदा कुर्यां संबी जनमहराधामुरभिदो क्षणं मधुरगानतः क्षणममन्दहिन्दोलतः क्षणं कुसुमवायुतः सुरदगेलिशिल्पैक्षणम् अहो मधुरसद्रसत् प्रणयकेलिवृन्दावने विदग्धवरनागरी रसिकशेखरो खेलतः अद्य श्यामकिशोरमौलिरः प्राप्तो रजन्यामुखे नीत्वा ताङ्करयोः प्रगृह्य सहसा नीपाटवीं प्राविशत् श्रोष्ये तल्पमिलन्महारतिभरे प्राप्तेऽपि शीत्कारितं
तद्वीची मुखतर्जनं किमुहरे स्वस्त्रोत्ररन्ध्राश्रितं श्रीमद्राधे त्वमथ मधुरं श्रीयशोदाकुमारे प्राप्ते कैशोरकमतिरसात् बलगसे साधुयोगम् इत्थं बाले महसि कथया नित्यलीलाभयश्री जाता वेसा प्रकटसहजा किन्नु दृश्या किशोरी एकं काञ्चन चम्पकच्छविपरं नीलाम्बुदश्यामलं कन्दर्पोत्तरलं तथैकमपरं नैवानुकूलं बहिः किञ्चैकं बहुमानभङ्गिरसवत् चाटो निकुर्वत्परं भिक्षे क्रीडनिकुञ्जसीं निततः द्वन्द्वं महामोहनं विचित्ररतिविक्रमं दधदुनक्रमादाकुलं महामदनवेगतो निभृतमञ्जुकुञ्जोदरे अहो विनिमयन्नभं किमपि नीलपीतं पटं मिथो मिलितमद्भुतं किमपि पीतनीलं महा करे कमलमद्भुतं भ्रमयतोर्मिथो सार्पितर्पुरगतोर्लता युगलयोः स्मरोन्मत्तयोः सह सरसपेशरं मदकरेन्द्रुभङ्गिसतैर्गतिं रसिकयोर्द्वयोः स्मरत चारुवृन्दावने खेलन्मुग्धाक्षिमेन स्फुरतधर्मणि व्यद्रुमश्रोणिभार द्वीपायामोत्तरङ्गस्मरकलभकटा टोपवक्षोरुहायाः गम्भीरा वर्तनाभिर्बहलहरिमहा प्रेमपीयूषसिन्धो श्रीराधायाः पराम्भ रुहपरिचरणे योग्यतामेव मृग्ये विक्षेदाभा समाना दहः निमिषतो गात्रवेष्ट्रं सनादो चञ्चत्कल्पाग्निकोटिज्वलितमिव भवेत् बाह्यमभ्यन्तरं च गाढस्नेहानुबन्धग्रथितमिव तयो रद्भुतप्रेममूर्त्योः श्रीराधामाधवाख्यं परमिह मधुरं तद्वयं धाम जाने कदारत्युन्मुक्तं काचभरमहं संयमयिता कदा वा सन्धास्ये त्रुटितनवमुक्ता बलिमपि कदा वा कस्तूर्यास्तिलकमपि भूयो रचयिता निकुञ्जान्तर्वृते मावरतिरणे यौवनमणे किं ब्रूमोऽन्यत्र कुण्ठे कृतगजनपदे धाम्यपे स्त्रीविकुण्ठे राधा माधुर्यवेत्ता मधुपतिरसत माधुरीं वेत्ति राधा वृन्दारण्यस्थलेयं परमरससुधा माधुरीणान्धुरीणा तद्वन्द्वं स्वादनीयं सकलमपि ददौ राधिका किङ्करेभ्यः लसद्वदनपङ्कजा नवगभीरनाभिभ्रम नितम्बपुलिनोल्लसन् मुखरकाञ्चिकादम्बिनी विशुद्धरसवाहिनी रसिकसिन्धुसङ्गोन्मदा सदा सुरतरङ्गिणी जयति काव्यवृन्दावने अनङ्गनवरङ्गिणी रसतरङ्गिणी सङ्गतां दधत्सुखसुधामये स्वतनुनीरधौ राधिकाम् अहो मधुपकाकली मधुरमाधवी मण्डपे स्मराक्षुभितमेधते सुरतसीधुमत्तं महः रोमाले मिहिरात्मजा सुललिते बन्धुकबन्धुप्रभा सर्वाङ्गे स्फुटचम्पकच्छविरहो नाभीशरशोभना
वक्षोजस्तव कालसद्भुजलता सिञ्जापतञ्झङ्क्रिरिः श्रीराधा हरते मनो मधुपते रण्ये बवृन्दाटवी राधा माधवयोर्विचित्रसुरता रम्भे निकुञ्जोदरस्रस्तप्रस्तरसङ्गतैर्बपुरलम् उर्वेङ्गरागैः कदा तत्रैव त्रुटितास्रजो निपतिताः सन्धाय भूयः कदा कण्ठे धारयितास्मि मार्जनकृते प्रातः प्रविष्टास्म्यहम् श्लोकान् प्रेष्टयसो गीतान् गृहसुका नध्यापयेत् कर्हिचित् कुञ्जामञ्जुलहारबरहमुकुटं निर्मातिकाले क्वचित् आलेख्यप्रियमूर्त्यमाकुलकुचौ सङ्घट्टयेद्वा कदा एवं व्यापरतिभिर्दिनं नयति मे राधा प्रियस्वामिनी प्रेया सङ्गसुधा सदानुभविनी भूयो भवद्भाविनी लीला पञ्चमरागिणी रतिकला भङ्गीशतोद्भाविनी कारुण्यद्रवभाविनी कटितटे काञ्चीकलाराबिणी श्रीराधैव गतिर्ममास्तु पदयोः प्रेमामृतश्राविणी कोटिं दुःखविहासिनी नवसुधा सम्भारसम्भाषिणी वक्षोजद्भितयेन हेमकलश श्रीगर्भनिर्वासिनी चित्रग्रामनिवासिनी नभनभ प्रेमोत्सवोल्लासिनी वृन्दारण्यविलासिनी किमुरहो भूयाद्धृदुल्लासिनी कदा गोविन्दारा धनललितताम्बूलशकलं मुदा स्वादं स्वादं पुलकिततनुर्मे प्रियसखी दुकूलेनोन्मीलन् नवकमलकिञ्जल्करुचिना निभीताङ्गी सङ्गी तकनिजकलाः शिक्षयति माम् लसद्दशनमोक्तिकप्रबलकान्तिपूरस्फुरन् मनोज्ञनवपल्लवा धर्मणिक्षटा सुन्दरम् चलन् मकरकुण्डलं चकितचारुनेत्राञ्चलं स्मरामि तव राधिके बदनमण्डलं निर्मलं चलत्कुटिलकुन्तलं तिलकशोभिभालस्थलं तिलप्रसवनासिका पुटविराजिमोक्ताफलं कलङ्करहितामृतदक्षविसमुज्ज्वलं राधिके तवातिरतिपेशलं वदनमण्डलं भावये पूर्णप्रेमामृतरसमुल्लाससौभाग्यसारं कुञ्जे कुञ्जे नवरतिकला कौतुके रात्तकेली उत्फुल्लेन्दीवरकनकयोः कान्तिचौरं किशोरं ज्योतिर्द्वन्द्वं किमपि परमा नन्दकन्दं चकास्ति ययोन्मीलद्गेली विलसितकटाक्षैककलया कृतो वन्दे वृन्दा विपिनकलभेन्द्रो मदकलः जडीभूतक्रीडा मृग इव यदाज्ञालभकृते कृतेनः साराधा शिथिलयतु साधारणगतिम् श्रीगोपेन्द्रकुमारमोहनमहा विद्ये स्फुरन्माधुरी सारस्थाररसाम्बुरासि सहज पश्यन्ति नेत्राञ्चले कारुण्यार्द्रकटाक्षभङ्गिमधुरस्
मेरा ननाम्भोरुहे हा हा स्वामिनि राधिके मयि कृपा दृष्टिं मनाङ्निक्षिप ओष्ठप्रान्तोच्छलितदयितोद्गीर्णताम्बूलरागा रागानुच्चैर्निजरचितया चित्रभङ्ग्योन्नयन्ति तिर्यग्रीवा रुचिररुचिरो दञ्चता कुञ्चितभ्रूः प्रेयः पार्श्वे विपुलपुलकैर्मण्डिता भाति राधा किं रे धूर्तप्रवरनिकटं यासिनः प्राणसख्या नूनं बालाकुचतटकरस्पर्शमात्राद्विमुह्येत् यत्थं राधे पतिपतिरसान् नागरं तेऽनुलग्नं क्षिप्त्वा भङ्ग्या हृदयमुभयोः करिः सम्मोहयस्ये कदा वा राधायाः पदकमलमायोज्य हृदये दयेशं निःशेषं नियतमिह जह्यामुपविधिं कदा वा गोविन्दः सकलसुखदः